मा, ओमे कुछ नहीं है। का नहीं है खउवा उहाँ? सिरा गे खउवा। कामा? चल दाल भात ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग मा। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो। हम मन जो है सब बढ़िया हन, मतलब महू सब झन बढ़िया है। खांसी थोड़ा से ठीक हो गया अभी। अउ शाम हो गई अभी, त कपड़ा लत्ता मन ला मोड़ के रखे हव। मोर बिच्चे मोड़े हव ला, मोड़ के दे फ्रेश होए हव। अउ कपड़ा मन ला छोड़ के आहूँ या तो पहली रूम मन में, जेकर माँ पापा मन के हरे, अउ मोर ला तो मोरे रूम में रखूँ, त ओला छोड़ के आ लेथव। अउ कल के मोर वीडियो जो है कैसे लगिस तेला कमेंट में बताहू। अउ आज के वीडियो जो है यहू ला जो है पूरा देखहू, कैसे लगिस ते यहू ला जो है कमेंट में बताहू। तो चलो मैं ह कपड़ा ला रख के आ लेथव फिर। ही मोला भूख लागत रहिसे, छोटी छोटी भूख, अउ कुछ खाए बर सोचतेच रहे हूँ, कुछ नमकीन वगैरह होही देखूँ इसी के। अब मोला मिल गे खाए के माल आहे। त संगवारी हो, माँ ह ये नड्डा नइ लाय रिसे, माँ ह लाय रिसे खीर पूड़ी, मंदिर गे रिसे त खीर पूड़ी देत रिसे प्रसाद में, तेला लाय रिसे। त खीर जो है ठंडा होथे, तभी खांसी ठीक नइ होहे, ऐसे कि मत खा के मना करिसे, त नइ खाए हों। त ये दे चिल्हर चिल्हर के इसने 5-10 रुपये के नड्डा मंगवाए रहेन, तेला मैं मस्ती कर करके खावत हूँ अउ टीवी देखत रहे हूँ। तेकर सेती आवाज़ ला मैं कम कर दे हूँ, अउ अलग से आवाज़ डालत हूँ। ये देखा, अउ नड्डा जो है कभू काल के मंगा हूँ, शौक लागिसे त खाए बर, त यहू सिला गे रिसे। अब देखो। क्या चलूं बाबूजी? पहली चाल में खेल खत्म। ये शह और मात दोनों एक साथ। तू कैसे चल रहा है? चाल तो मेरी थी। नहीं बाबूजी, चाल मेरी थी। अंगूठा का गिर गया यार। चाल मेरी थी। बाबूजी, चाल मेरी थी। तू झूठ बोल रहा है, डायरी में क्या लिखा है? देख, चाल मेरी थी। डायरी में कुछ भी लिखा हो, चाल मेरी थी। तू देख पहले। खा लेथव पहले। त संगवारी हो, नड्डा अउ कुछु कुछु खाए के बाद अब आ गेंव मेहा रांधे बर। रांधे के बेरा होगे, त रांधबो अभी। मैं बनात हूँ दाल बस, का दाल? मुनगा अउ दाल। त मुनगा ला मैं धो के छिला गे, सब हो गे, बस एला डालना है। पसीना एकदम चमकत हे भाई। त डालत हूँ एला कुकर में। मैं ह आज सिंपल दाल भात खाबो। शाम के ज़्यादातर ना हमर घर ना दाल ही बनथे, फिर कुछ सूखा सब्जी रही त दाल बनही। हाँ, पसीना अब्बड़ गरम थे रसोई में। त ठीक है, मैं अपन काम ल कर लेथव, फिर बात करबो। ये देखो मिर्चा, अतका सारा, एला का करबो? अतका सारा मिर्चा के का करबो? साग बनाबो? नहीं, साग नहीं बनावन। का करबो एला मैं ह देखाहूँ। एती अंधियार हो जथे, एती लाइट तेकर सेती। त तेल रखे हूँ मैं कढ़ाई में, ओला तलबो। चलो तलथन। तेल ह एदे तीप गे मोर, त एमे डाल देबो मिर्च। मिर्चा हम अब्बड़ डला के मिर्चा म बीजा म छटकथे ओकर। राय एती ओती छटक जथे त हम गड़बड़। ये देखा, चलो एला अच्छा से। मोर चटके चटके आवाज, मोरे आवाज नहीं सुनात होही जो। वो देख छटकथे के हो ना बीजा मन अब्बड़। त एला सावधानी से देख के करे लागथे। बीजा मन बाएं छटकथे त। हरियर हरियर मिर्चा तलबो। देखा, ये दे पोचोक ले हो गे एक कनक। ये हाथ कन रहिस हो। इसमें पलट पलट के भूंज लेबो एला। त ये दे संगवारी हो, तला गे मिर्चा ह। ये देखा, कुछ कुछ ज्यादा हो जथे, इसने हो जथे। अब एला निकाल लेथन जी। कटोरा में निकाला हन। जब बीजा अब्बड़ छटकथे, देख के करे लागथे। एदे निकाल रहे हंव सब ला। अब बीच कढ़ाई में मैं दाल ला बघारहूँ, त दाल बर मैं सबसे पहले डालत हूँ जीरा, डालबो प्याज, मिर्चा। अइसन ललियात ले भूंजबो। काय हे? का? खे, खे, खइया। दाल भात खाबे बाबू? दाल भात खाथस? काला, ओमे का मा? ओमे कुछ नहीं है। का नहीं है खउवा उहाँ? सिरा गे खउवा। कामा? चल, दाल भात खा, दाल भात। देखा, कुछ नहीं है ओमे, कुछ नहीं है। इला देख, फ्रिज ला खोले बर आहे। नहीं है बाबू, सिरा गे, सिरा गे। ए दे, कुछ नहीं है, देख। ए दे, बस ए दे। लड्डू। इतना बड़ा मत खाते हैं सर। त ए दे संगवारी हो, प्याज ह ललियाय चालू हो गे हे। त के पानी डालहूँ मैं ह। हाँ, टमाटर अब। नमक ल एकेच कन डालत हूँ, काबर कि मैं दाल में डाल डरे हूँ। नमक बस डाले हूँ, काबर के हल्दी जो है मैं दाल में डाल डरे हूँ, हल्दी और नमक ला। मैं एक बूंद डाले हूँ नमक ला, टमाटर गलाए बर बस। संगवारी हो, हमर टमाटर गल गे। एक कन डाले टमाटर ला, अब डालबो दाल ला। मुनगा ला जो है अलग कर डरे हूँ, ए दे निकाल डरे हूँ दाल से मुनगा ला। अब दाल ला जो है डालबो, चलो। तो एदे में दाल ला झपा देबो। एक चीज के कमी रह गे, मीठा नीम पत्ती के नहीं है, त नहीं डाले हूँ मैं फोरन में। मिला लेबो इसमें। संगवारी हो, दाल हर डबके के चालू हो गे हे। ए दे, एक कन डबकाबो। नीचे डन बैठे असन होथे संगवारी हो, एहा खोल लेथों एक कन। ओके संगवारी हो, बन गे हमर दाल। ये आखिरी में डाल देबो हरा धनिया, तहन खत्म, बंद कर देथन, बन गे दाल। तो चला जो है कर लेथन, तल के निकाले बस रहे ना, तो एमे डाल देबो नून, नून अपन स्वाद के अनुसार संगवारी हो, है ना, से मिलात हूँ मैं, हाथ नहीं लगात हूँ, तेल तेल हो जी, तेकर सेती। डालबो खट्टा खट्टा निबोड़ा, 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 नींबू। तब मिर्चा इसने तले वाला नमक नींबू के साथ कोन कोन ला पसंद हवे? एक ठन डालत हूँ पूरा, कटकटा जही मस्त, कटकट ले खट्टा लग गई एकदम, मुंह में पानी आ गे ना, मोर तो आ गे भैया, देख के कतना बेर खाऊं इसे होगे। त संगवारी हो, इसने मैं हाथ में करके नींबू के रस ल घलोक मिला लूहूँ। अउ संगवारी हो, मोर एक झन सब्सक्राइबर बहिनी हे मधु यादव, ओकर बर्थडे हे 11 तारीख, 11 अगस्त के। त ए व्लॉग जो 11 तारीख के जाही, त हैप्पी बर्थडे मधु बहिनी, आप मन ला, आप मन हमेशा खुश रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो। माँ काली कृपा हमेशा आप मन के ऊपर अउ आप मन के घर वाले मन ऊपर बने रहे। त मेहा फेस टू फेस में बोले वाला वीडियो जो है नहीं बना पाहूँ संगवारी हो। आज के लिए मोर वीडियो जो है यहीं तक है। अउ मिलबो एक अच्छा से नवा वीडियो के साथ। तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़।